भोजपुरी के बहुत बड़े बाप हैं, हम नहीं जानते हो तो जान लो आज। भोजपुरी के बाप हैं? तुझे अक्ल है? तू क्या बोल रही है? रे लबरी, तू कहल का चाहता रे कि तोरा अइला के बादे भोजपुरी पैदा ले ले बा? आ जितना लोग भोजपुरी बोलेला उ सब तोर बाल बच्चा ह। रे लबरी, सुधर ना जो। हमसे पहले तुमको कोई नहीं जानता था। हाँ, हम लोग से पहले तुमको कौन जानता था? भाई लोग, अगर हम कहानी बताओ तानी, एकर स्थिति इतना खराब रहे। पटना में हमनी के 4 गो दोस्त रहनी सन, जेमे से एगो दोस्त जेकर नाम रहे विकास विद्यार्थी, उ एकरा के जानत रहलन। उ हमनी के कहलन कि चलो भाई, एगो सिंगर बिया, ढेर स्ट्रगल करतिया, ओकरा के थोड़ा सपोर्ट कइल जाओ। तो हमनी को दिन बैठल रहनी सन, कहनी सन कि चलो देखल जाओ कौन हिय। कहनी सन तो ये स्टूडियो में बैठ के अपने गाना बजा के 10 रुपया में किस ल, 20 रुपया में मिस ल सुनत रहे। तो हमनी के 4 आदमी पारा पारी एकर इंटरव्यू लेनी सन, जेमे से 3 आदमी के चैनल पर एकर इंटरव्यू वायरल भइल। जेमे से फर्स्ट में सिटी न्यूज, सेकेंड में आर मीडिया और थर्ड में हमर माई स्मार्ट भोजपुरी। ओकरा बाद सारा मीडिया वाला देख लेला सन, पूछे लगल सन रे भाई कौन ह? मीडिया वाला के जानते बड़ा, औगार चाही, ये औगार बोलबे करेले। तो सब गोला हमनी से नंबर ले सन, हमनी के दे देनी सन, काहे कि जौना मकसद ला एकर इंटरव्यू लियाई रहे उ पूरा होत नजर आवत रहे। तो सब गोला के नंबर बांट देनी सन। ओकरा बाद सब गोला के लगे पहुँचल सन, धाए धाए कर इंटरव्यू ले सन, सोशल मीडिया पर डलाइल, खूब वायरल भइल। काहे कि औगार बोले ले, एकरा तो कोनो लाज शरम बा ना, आगे पीछे सोचे के तो बा ना। ओकरा बाद से ही पैदा भइल, ओकरा बाद से ही छिया छिया क के धैले बिया। जानल लोग, अपन तो नाम डुबावते बिया, संगे संगे हमनी के टाइटलों के नाम डुबावतिया। आ एकरे चलते हम आज आके एने खेतानी में वीडियो बनावतानी। देखल लोग, काहे कि ये वीडियो लंबा होई तो यूट्यूब पर भी डालेम और इंस्टाग्राम पर भी एकरा के छोट छोट करके डालेम। अगर पूरा वीडियो देखत रह लोग यूट्यूब पर तो चैनल के सब्सक्राइब कर लिया लोग, ये हमारे चैनल है। और यहीं पर जौन भी वीडियो आई रोस्टिंग वाला तो यहीं पर आई, फुल वीडियो हम बहुत जल्दी स्टार्ट करे वाला बानी। तो ये वीडियो के लाइक करो लोग और इस चैनल के सब्सक्राइब करके हमारे साथ जुड़ जा लोग। और कमेंट करके ज़रूर बताओ लोग कि एकर छिया छिया से के परेशान बा। नमस्कार, आज खातिर इतना ही, फिर मिलता नहीं अगला वीडियो में। जय हिंद।